ये भाई, ये है पर्चा, इस पर्चे में मन्नै छाप दिए हैं। देखो भाई, ये हैं सारे के, के हैं ये? एफिडेविट हैं सारे के। ए मेरी भाभी, मेरी तूने पालण, तू तो कती ए गंदी लुगाई है। तो ये पर्चे ठाणे नहीं छोड़ती, ले बार पर्चे ठाणा ठा ठा कै आ जा है। कदे इन्नै किसे ती खोल के भी दे, तन्नै मेरे ती भी, मेरे भी पर्चे ठाए थे, गुंडी बदमाश तू, लुचंगड़ी, सतखसमी तू। ले वो फिर, लो भाई ये पर्चे हैं, देखो भाई ये पर्चे देख लेना भाई, मेरे पास आके ही पर्चे देख लेना। देखो भाई ये पर्चे हैं, देखो भाई इसमें यो कह रखा है उसने, देखो भाई यो है कमेंट का स्क्रीनशॉट। देखो भाई किसे ती दिखाया तो कोनी, तेरी जकोड़ ने के कर रखा था। ए भाई, आज फेर आ गया तो पर्चे ठा कै नै। आई इतनी गंदी क्यूकर है तू, ए गुंडी तू। आज तू इतनी करे ना, नू कर कर, आजा, आजा, तन्नै मैं बताऊं, भाज क्यों गई, भाज क्यों गई। ईब बोले ना, तेरी काटेंगे गेर के, बता राखी है मन्नै, मैं तोड़ दे मेरी भाभी ने कती। एडी तो चोटी ती लीली कर दो, वो नेपालन है, लीली तो तावली हो जाएगी। काम करे धंधा रंडी सदा नुआ नुआ हांडे है गू खांती खसमां के चक्करां में। अरे भी ये ब्रांच आलिया की धज्जियां उड़ा दी, ब्रांच आलिया की जड़ भी खा गई यार। रांड नहीं कहे, हमने के खाया, अपने ब्लाउज लेके गए। क्या का ब्रांड तेरा, क्या का ब्रांड है, सौदा के है तेरा? कुत्ता के गू तू, गिलगले सौदे तू, कुत्ता का गू नू का करो, लिपण का ना पोतण का, तू वो है। लेकिन ये है बस थोड़ा है इस पे, इस सोशल मीडिया पे, जिस दिन ये सोशल मीडिया बंद हो गया ना, धरती का भिड़ जाएगी, धरती का। और बहुत जल्द बंद होगा यो सांग इंस्टाग्राम और यो यूट्यूब, और होना चाहिए, मैं तो राजी हूँ। गंदी औरत तू, तू लेवल की बात करे है रे, ए उघाड़ी तू, तन्ने भी लेवल का बेरा है। लेवल, लेवल यो हुआ है, एक खसम करया वो छोड़ दिया, दूसरा खसम करया वो छोड़ दिया, एक का बालक का जाम दिया वो छोड़ दिया, दूसरे का बालक जाम दिया वो छोड़ दिया। हैं, हांडी गू खांती तू खसम बदलती, बिल्ली भी ना बदले इतने, इतने तो खसम तन्ने बदल लिए। और तू लेवल की बात करे है, हमारा लेवल नहीं है ऐसे बोलने का। के लेवल है तेरा और बोलने का? लूट के खा गई अगले ने। धज्जी साल भी ना लग गया, कितना टाइम लग गया? साल भी नहीं लगा, तेरी धज्जियां उड़ गई। मन्नै आ रहा मजा कती, मेरा तो घी सा गल रहा जमा कती जमा। वैसे स्क्रिप्ट तगड़ी लावे है थारी चाची 420। कै दिन लग गए स्क्रिप्ट लिखण में? ओए, पर्सनल वकील ने लिख कर दी है या इसने, या अनपढ़ है, इसने ना बेरा इतना। हाँ, पर्सनल वकील कर रही है या, और वकील जिसने तलाक भी करा था, वो ही वकील परमानेंट चाल रहा है इसका। तमने बेरा है इस बात का? हाँ, वो वकील परमानेंट है इसका। स्क्रिप्ट कसूती। अरे वो रिपोर्टर कित गया मेरी भाभी का? आवा था वो तो कती लुप्त हो गया। एक कमेंट देखा मैंने, उसमें नू कहा, वो झुंझुना ले रहा था, वो नाम था ये झुंझुना ल्याण आले ती रुपये दिया करती है मेरी तलाकण। जिते बैठ कर कुर्सी पे, हाँ भी, हाँ भी, हाँ जी, हाँ जी, एक हाँ जी, ये कर दिया। इब ना बुलाती उन्हें। और रिपोर्टर भी विदेशा में जाता। एक लुगाई वीडियो बना रही, वा नू बोली, अक ना वो झुंझुना लेकर जागता, और रिपोर्टर कित मर गया? मैं बोली, ए, वो तो विदेश में जा रहा से। बोले, अच्छा, इसने नू कहा था, मैडम जी, आप तो विदेशा में जाओगे। ए, वो जाए तो विदेश में इसकी सेटिंग बिठाण जा रहा है। सेटिंग करण जा रहा है बेबे, वो तो कुछ होता है चमचा था। मेरे द्वारा मैसेज करावा वो, परफेक्ट जाटनी ने रोक मारी वीडियो बनावे, हरामखोर ढेरे तू। पैसे लेके तम इंटरव्यू, अपने आप ने रिपोर्टर कहो, सो कॉल्ड रिपोर्टर, मतलब एक सिर्फ कहने के लिए रिपोर्टर। रिपोर्टर का R भी कोनी थारे धोरै, उठाई करो। इब आ जा ना तू कित गया, तीसरे दिन आओ था, मैडम जी, मैडम जी, ओ बड्डा ही हो रहा, मैडम जी, मैडम जी, आपको कैसा लग रहा है मैडम जी? बहुत खुशी हुई, मेरे तो नू हांसी चढ़ी, हाय हे भगवान, यहाँ इलेक्शन में खुश हुई, उठ रही हो गए नू रो। मैडम जी, इतनी भीड़ देख के कैसा लग रहा है? इब कैसा लग रहा है? इब या बेइज्जती देख कर नींद तो ना आ रही होगी तुझे भाई। नू कहा बिजनेस, बिजनेस की स्पेलिंग नहीं आती तने, बिजनेस। अनपढ़ गवार औरत तू, फोर्थ क्लास लेडी तू। क्या कहना, कहना तू नू कह, मन्ने गुट्ठी दो, मन्ने हार दो, मेरे बालका के लत्ते लाओ, मन्ने एक्सपेंसिव गिफ्ट दो। शर्म नहीं आई तमने? अरे शर्म तो असल में इन हरामखोरा की भी बाज रही थी, जहाँ थी तमने घी खुआ, आए घी खुआओ थी सा इसका घी, या तो बोटनोस, बोटॉक्स, बोटॉक्स खाया करे, घी ना खाया करती, घी। अच्छा, अच्छा, बालका की कांच सूखी पड़ी, बालका खातर, उनकी तो इब्बी सूखी है, उनकी तो इसी सूखेगी, उनका तो ऐसा भविष्य खराब करके जाया रांड जाओगी, ऐसा भविष्य खराब करेगी औरत उनका। अक वे दुनिया में है ना, कदे उभर नहीं पाओगे। पैसा तो होगा, लेकिन सामाजिक लेवल जो है ना, उन बच्चों का कभी नहीं उभरेगा, छोरी का भी, छोरे का भी। छोरे का, और जिस दिन इसने इस लटुरले का ब्याह कर दिया ना, सेकंड हैंड पार्टी का, उस दिन इसका समय बढ़िया चलना शुरू हो जाएगा। जो बढ़िया मीन्स समझते हो ना, जिस दिन या ब्रांच देनी शुरू करी ना, उस दिन मन्नै नू कही थी, जिस दिन पहली ब्रांच बंद होगी ना, और बहुत जल्द बंद होगी, उस दिन वो ताबूत में कील साबित होगी इस रांड का। देख लो, हो रहा ना। परफेक्ट जाटनी झूठ ना बोल्या करती। परफेक्ट जाटनी आड़ै फेमस होण खातर ना करया भाई, अपनी सेल्फ रिस्पेक्ट खातर इसकी गैल लड़ाई लड़ी है। मैं आज तक नू कहा करती, मेरा 50% बदला पूरा होया ही, बस 50 रह रहा है, तो भाई 25 अब मेरा पूरा होण लग रहा है, मेरे पूरे हो रहे हैं 25% में। अरे या करे लेवल की बात, इन्हें शर्म भी नहीं आती। बोले, "आज मैं आपका स्वागत नहीं करूंगी।" स्वागत करण ना तू अपना अड़ा रिश्ता करेगी, इनका स्वागत करेगी या? स्वागत कर लिया भतेरा, इब गोज में रुपये घल लिए, इतना किस स्वागत की जरूरत रह रही है हराम की पिल्ली। जी तो इसा करे है, ये सही कोन्या, ये ब्रांच आली है। मन्नै तो इतनी कह ली, ए थपेड़ दो मेरी भाभी ने। और एक तो कमेंट में नू कह है, "देखा था वो तेरा खसम, उसके देखा था हमने, पहला तू उसने खा के आई, अरे इतने ब्रांच आली खा लिए।" नू क्या, "85 लाख हमने कैसे खा लिए?" क्या की फ्रेंची दी थी तने? के सौदा है तेरा? गिलगिले सौदे, गली पड़ी तू एडी तो चोटी थी, दवाई खा खा कर ने। क्या के फ्रेंची दी थी, क्या की फ्रेंची दी थी ने? और शर्म तो इनकी भाज रही थी, जा थी, "हाँ दीदी, हाँ दीदी, हाँ दीदी, मैंने दिल्ली की दे दे, हाँ दीदी, मैंने पानीपत की दे दे, हाँ दीदी, मैंने चंडीगढ़ की दे दे।" और इसी इसी लुगाई नू को, "दीदी, एक तो शिमला का मैसेज आया।" शिमला वाली ले लो बेबे, ले लो, पहाड़ा में घूम आओगी या। गुंडी देश की, बदमाश लुच्चंगड़ी तू। जी तो ऐसा करे भाई, मैं तने कति इतनी पीट दूं, इतनी पीट दूं। और भगवान जो 25% रह रहा है ना, जो मेरा बदला, हो सकता है भगवान उसमें मुझे मौका दे दे ये, तो मेरा बदला जब पूरा होगा, देखो भाई, 75% अपना बदला पूरा हो गया। हाँ भाई, कति खुश हाँ जमा। यो फोन किसका आ गया? वैसे स्क्रिप्ट राइटर भी मन्नै वो वकील लगा जो पर्सनल लॉयर कर रहे हो तुम, है ना, तलाक के टाइम जो करया था, वो पर्सनल चल रहा है। हाँ, उस टाइम भी पीसे ना दिए थे तने, उसकी बेरा मन्नै लग गया था मन्नै भेद। अरे भी शायद पीसे आयो। काला नाग कित लुक रहा, काला नाग ना लुक बोलता। आए इसे टाइम पे तो काले नाग ने नू आना चाहिए, नू करके जमा नू फण में तू तेरी छाया में, अब फण की छाया में तू खड़ी करनी चाहिए। लाड प्यार कोन्या रहा के? अच्छा, इब तुमने कट्ठा मकान ले लिया, ऊपर नीचे मकान ले लिया, तीन पोर्शन में। इब तो उसकी बहू पिटेगी तने किसे दिन, क्यों तेरे धोरै फंसेगा और वा तने दे घुस्या, दे घुस्या, दे घुस्या नू लेवेगी। और दोनों सासू बहू मंडेगी। इब तो छोरे भी हाथ में लेण के हो रहे काले नाग के, वो भी कति ऐसे पेलेंगे तने पड़ी पड़ी के, तेरा पासू में मारेंगे बालक भी। क्यों छोटे बालक जिब माँ किसे गैल लड़ती हो ना, छोटे बालक अपनी माँ की मेहरमा को लेकर ठोक क्या करे, जो बाप क्यों ना हो। तेरी गैल घणी भुंडी बनी। नहीं, नो, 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 बढ़िया बनी, बढ़िया। क्योंकि मेरा बदला पूरा होया ना 25%। भाई ले बे ब्रांच आलियो, थारा धन्यवाद बेबे। 10-10 रुपये इनाम सभी को घोषित है, सबके खाते में 10-10 रुपये। परफेक्ट जाटनी की तरफ तो 10-10 रुपये सबके खाते में भेजूंगी, जितनी ये ब्रांच आली इसकी धज्जियां उड़ा रही ना सबके हम। और धन्यवाद है भाई, लव you है तुमने जितनी भी हो ना। कसुत्ता काम बांधा भी, इसीलिए कहा करें, जिस स्पीड से इंसान ऊपर उठता है ना, अगर ज्यादा स्पीड से, उससे डबल स्पीड में नीचे मूधा मरया करे, और मूधा पड़ते नाश्ता फूटा करे। मेरी भाभी का यो नाश्ता पहला ही गंदा है, यो नाश्ता टूट गया भाई। तो भाई, सो कॉल्ड तुम्हारी दीदी, चाची 420, नेपालन, एंड बैंड, बहनी स्टैंड, जो भी है, उसका कति दिवाला लिकड़ जाएगा ना, उस दिन मुझे शांति होगी। जिस दिन वो खून के आंसू रोवेगी, बट वो दिखा नहीं रही, रो तो ली वो तेरी, इतनी बेइज्जती हो ली, आए रुपये, आए रुपये, इतने रुपये खागी। अरे एक नू कहा, हजम कित करे है इतने रुपये? हजम कोनी करती या, प्रॉपर्टी इकट्ठी करे है। हाँ, गाने में लान लाग रही, उस बामण ते दिए इसने मॉडलिंग करण के, गाना बनाण के दिए। नू आ जाएंगे मेरी भाभी चोरी का माल मोरी में। तो कमेंट करके बताना भाई, कितना बढ़िया हो रहा है और कितना घटिया हो रहा है इस मामले में। मेरे पॉइंट ऑफ व्यू से सोच के बताना। जो मेरे साथ इस औरत ने करया था ना, जो या रोहतक मेरे घरां गई थी, कुत्ती या, गाल खाओ मेरे मुंह में। वो बदला है यो, और कोई बदला नहीं। मेरे धोरै किसी ने गंदे कमेंट करे, वो बदला नहीं है। बदला सिर्फ वो है जो मेरे घरां गई, मेरी माँ की बेइज्जती करके आई, और इसने ये ड्रामा करया। इसको होना था फेमस, इसको तो इंस्टा सेंसेशन बनना था उस टाइम पे, क्योंकि सिंपैथी गेन कर रही थी, रो कोनी मेरी छोरी थी, कह दी मेरी छोरी थी, उसकी भी छोरी हूँ मैं। और मैं अपने दूध का फर्ज कति तगड़ा निभाया करूँ। सिर्फ अपनी माँ के प्रति इतनी डेडिकेटेड हूँ मैं, मैं किसी रिश्ते के प्रति इतनी, जितनी मैं अपने बेटे के प्रति भी नहीं इतनी, जितनी मैं अपनी माँ के लिए डेडिकेटेड हूँ। और मेरी माँ का अपमान हो रहा है, वो छोड़ूं कोन्या सहज सिंह। जब तक वो बदला नहीं पूरा हो लेगा ना, 75% हो गया, 25% में देखो कैसे पूरा होगा। वो इन फ्यूचर, उसके फ्यूचर के गर्भ में है ये चीज़। लेकिन जो तन्ने उस दिन करया था ना, जिंदगी में नहीं भूल सकते, जिंदगी में भी। मेरा 100% भी पूरा हो जाएगा, जिब भी तू दुश्मनां की टॉप की लिस्ट में रहेगी, तेरी न्यूए धज्जियां उड़ाती रहूंगी मैं। और जिस दिन तेरे को पीटने का मौका मिलेगा ना, उस दिन कती छाती ठोक कर न्यू कहूंगी, आज मैंने बदला ले लिया अपनी माँ की बेइज्जती का। जो मेरी माँ की बेइज्जती करके आई थी ना, इसकी मैंने माफी मांगी। मेरी माँ माफी कोनी मांगा करती, मेरी माँ ये सोचा करे, मेरी माँ बहुत भोली लुगाई है। सॉरी भाई। मेरी माँ ये सोचा करे अक मेरी छोरी गुस्सैल, हो सके कुछ इसने इसकी गैल तीन पांच कर दिया हो। जै मेरी माँ ने न्यू बेरा होता ना अक तू इस लेवल की नीच औरत है, मेरी माँ तो उसे टाइम फोन कर देवे यार। सिर्फ लड़ाई तो बचती ना, अगर हम माँ बेटा उस टाइम पे पहुंच जाते ना, कहानी है दूसरी, तेरे लटूरे के भी लटूरे ने खींच दे रंडी मेरे। आज उल्टा ही मेरा वो दिन याद आ गया। अगर उस टाइम पे मेरी माँ म्हारे धोरे फोन कर देती तो इस जो लटूरा आला जा रहा था ना कैमरा ठा के, इसके खा जाए माँ बेटा उड़े, जो उदन तम म्हारे फंस जाते। ये तो भोली लुगाई है, उसने कह तम जा जू लिए ना जी म्हारे ती, न्यू बताई कि वह रांड आई थी, वह वेश्या आई थी, कई खसमां की लुगाई। बस बोलूं नहीं गई, बस ये मेरा आक्रोश जाग गया है भाई, मैं थोड़ा कंट्रोल, गुस्सा सच में इतना आ गया था इस औरत के नाम का, जो वो दिन मेरे, वो दिसंबर का दिन रंडी मैं भूली नहीं हूँ, वो दिसंबर का दिन भूली नहीं, इसी महीने का दिन था ना वो। अरे इसी महीने में तेरी बेइज्जती हो रही है, मजा आ गया है तो भाई। चलो भाई, राम राम, अच्छा लगे तो लाइक शेयर करना और एंड बैंड भैणी स्टैंड जो भी भोंकेगा। असल में तो मेरी वीडियो पर आप नेगेटिव कमेंट किसे के आते हैं, क्यों किसे की हिम्मत नहीं, सब ने बेरा है। इतने आदमी मुझे फॉलो सब्सक्राइब नहीं करने, अगर मुझे आज फॉलो करते ना तो 1 लाख प्लस फॉलोअर होते, लेकिन इतने की तो ब्लॉक लिस्ट में पड़ी हूँ। हंसी तो मन्ने नू आवे है ना कि इतने लाख आदमियां की तो ब्लॉक लिस्ट में पड़ी हूँ। देखो, देखो यो तगमा किसको मिल रहा है, परफेक्ट जाटनी को। भाई मैं इसमें भी खुश हूँ। राम राम सारे ने, कति लाइक को दबा के शेयर करियो और दबा के कमेंट। और जुण सी चार कमेंट से कम मेरे पास कमेंट करेगी ना, कति लाइव नहीं चलाऊं। मेरी तलाकणो, बुढ़ी हो चाहे जवान हो, ले लियो, एंटरटेनमेंट करवा लियो तम, करूंगी थारा एंटरटेनमेंट फ्री में। चलो भाई, चार कमेंट करने हैं सब ने, चाहे अच्छे, भुंडे तो कोई करता ही नहीं भी है, तो मैं श्योर हूँ। भुंडे करने वाले ने तो मैं इलाज बांध जाना है, बांध रखा मैंने बोझ। तो जो भी कमेंट करेगा, चार कमेंट करेगा और लिख कर करेगा, मेरे बारे में प्रशंसा करेगा, प्रशंसा करेगा और इस विषय में जरूर अपनी राय देना। राम राम सही।